घरवा से निकाल देलन आहे कौनी कारण में पियवा जेल गेलन हाथ में हथकड़िया लगलई कारण पियवा मार देलन घरवा से निकालन आहे कौनी कारण में पियवा जेल गेलन हाथवा में हथकड़िया चरचे कराने पियवा मार देलन घरवा से आहे दारुए कराने पियवा जेल गेलन हाथवा में दारुए कराने पियवा जेल गेलन हाथ में हथकड़िया के मोरा हाथिन दारोगा वादा के मोर पुलिसवा हाथिन हो अरे के मोरा हाथिन वकीला वादा पियवा के छोड़ाइए हालेंदर भैया हाथिनवा दारोगा वादा लीलम दीदी पुलिसवा हाथिन अरे शिवा गुरु हाथिन वकीला वादा पियवा के छोड़ाइए अरे कौनी कारण में बेटवा बोल देलन घरवा से अरे कौनी कारण बेटवा जेल गेलन हाथ में हथकड़िया लगलैन आहे कौनी कारण बेटवा जेल गेलई हाथवा में चरचे काने बेटवा बोल देलन घरवा से अरे दारुए कराने बेटवा जेल गेलन हाथ में हथकड़ी के मोरा हाथिन पुलिसवा के मोर दार अरे के मोरा हाथिन वकीलवा बेटवा के छोड़ाइए अरे गुरु भैया हाथिन पुलिसवा गुरु बंदर हालेंदर भैया हाथिन जावा बेटवा के छोड़ाइए पहिला में दाया हम मांगम दूसरा में चरजा अरे तीसरा में नामो प्रणाम गुरु दाया करी देलन होरा नामो प्रणाम गुरु दाया करी देलन होरा हर हर महादेव।